साईं सुंदर सिंह ठेकार खे वॾनि वठायो। असां मेन पीटी काका स्कूल वियासीं साईं दादा सां गॾु साईं काका बि असां सां गॾु। उन खां पोइ असां वरी साईं काका वटि वियासीं। असां चयो हिकिड़ो घटि तौर तव्हां पंहिंजे कम्यूनिटी मां माण्हू असांखे पेटे इलेक्शन लाइ इन वटि असीं मशवरो कयूं था। वरी जॾहिं तुफेल वटि वियासीं, तुफेल चयो त बीजी काका छो? तुफेल चयो बीजी काका छो? छा काकनि जा ॿिया कुझु कोन्हे? असां चयो असीं वॾनि न कयासीं, जेको तव्हां चयो। अल्हम्दुलिल्लाह अॼु उहे माण्हू सभु गॾु थी तुफेल काका जी ख्वाहिश थी मिसाल त बीजी काका खां ॿाहिरि उस्ताद हिकिड़ो असांखे असां उसूल रहियो आहे। ॿ टे ॾींहं असां करे चुका आहियूं, टे ॾींहं जी तयारी आहे। असांजो उसूल रहियो आहे त असीं उस्ताद वटि वेंदा आहियूं। पंहिंजी यूसी पंहिंजी कम्यूनिटी मां माण्हू असांखे जेको तव्हां बजाए असांखे चवण जे असां बि ज़िम्मेवार आहियूं, पर तव्हां पंहिंजो माण्हू तव्हां त तव्हां हुनखे चई सघो था। असां अगरि कोच में तव्हांखे अधु कलाक लॻंदो ही घर जो माण्हू आहे त हिते पहुची वेंदा। असांजो सरवरी पैनल पहिरीं वियो, हींअर बि सरवरी पैनल आहे। जेकी दोस्त सरवरी पैनल खे हलफ़ ॾेई वरी फिरी विया उहे बि चवंदा सरवरी पैनल आहे। असांजो अञा सरवरी पैनल आहे, असां पंहिंजे पैनल मां न कया आहिनि। जंहिंजे लाइ असांखे तुफेल बि चयो त तव्हांजो सरवरी पैनल ई हलंदो। ऐं तव्हां माण्हू काका बिरादरी मां ॿिए ॻोठनि वारी वठो। बीजी काका वारा असांखे छो अचनि? पोइ साईं नूर वारा, साईं एजान, साईं रज़ा, साईं मुंहिंजो भाई कान साईं बशीर या जेके ॿिया स्कूल आहिनि मजबूरी तौरु असांखे हिकिड़ो साईं सरवर जो नालो तव्हां मुतरम कयो आहे। असांजे अॻियुनि ते असां पंहिंजे पैनल में कंदासीं इनशाअल्लाह ताला। जेकी दोस्त हिते सिर्फ़ु असां हेडमास्टर आहियूं, उनजा नाइब इंशाअल्लाह या तव्हां जेका आहे सा मुकमल सरकारी हूंदी इनशाअल्लाह ताला। अॻे खां वधीक कमु कंदासीं। असांजा कमु तव्हांजे अॻियां आहिनि। का बि शिकायत हुजे खुली दिलि सां चओ, तव्हां हीअ ग़लति कमु कयो आहे, हिते तव्हां हीअं कयो आहे, तव्हां हीअं कयो आहे। असां हर जाइ ते हर ख़ुशी में कंदा आहियूं। बाबा असीं आहियूं 6 माण्हू, 2 असांखे निकिरी विया, हिकिड़ो निकिरी वियो, उनखे असां कढियो, ॿिया असांखे छॾे विया। 4 में साईं शमस जमाली आहे, आऊं आहियां, साईं पंहिंजो गुलाम सुधारी आहे, साईं अनवर आहे, साईं हाफ़िज़ काका, हाफ़िज़ राम। का बि शिकायत हुजे खुले दिलि सां चओ ऐं बिना झिझक चओ। असीं उस्ताद आहियूं, असां में सभु आहे, ॿुधी सघूं था, अमल बि करे सघूं। असल ॻाल्हि इहा आहे त जंहिं जेतिरी ख़िदमत कई उनखे ओतिरी मोकिलियो। इंसान कोताहियूं सभिनी में किथे ग़लतियूं थींदियूं आहिनि, किथे ग़लति शयूं थींदियूं आहिनि। हाणे असांजो पहिरीं जेको सिस्टम हुयो असांजो जे तव्हां माना जेके कम्यूनिटी जे चूंडे असांखे तव्हां माण्हू ॾिनो, पहिरीं कम्यूनिटी में तव्हां माण्हू ॾिनो, उहे माण्हू ग़लति खणी असां खां फिरी आया, क़ुर ते हथ रखी असां खां फिरी आया। छो त असीं तव्हां वटि आहियूं त असीं साईं असीं उस्ताद जी ख़िदमत उन ग्रुप जे माना कंसल्ट असीं माना जेको उस्ताद जा ख़ादम आहियूं, असां खां फिरी विया। ठीकु आहे, जेको थियो तो थियो। असांजे साईं अहमद जी जो बाबा इहे जेका 3 मां जेकी जेको वक़्तु कयो आहे, इन मां का शिकायत हुजे सिखे असीं जो असां वठण लाइ तयारु आहियूं। ॿी ॻाल्हि साईं अनवर जी ॻाल्हि कयां त असां तव्हां काका कम्यूनिटी असांखे साईं रज़ा जी बहाली तव्हां चूंडे तव्हां मिलो।
साईं रज़ा ॾिठो आहे, साईं रज़ा सां असां सां तमामु बहितरीन आहे, असांखे साईं रज़ा मां का बि शिकायत कोन्हे, असां सां बहितरीन आहे। पर जॾहिं साईं रज़ा रिटायर थियो त असां तंज़ीमी दोस्तनि जो फ़ैसिलो कयो त जेकॾहिं साईं रज़ा रिटायर थियो आहे त असीं वरी काका कम्यूनिटी खे इहा सीट ॾियूं जंहिं लाइ असां मुस्तक़बिल कयो आहे। साईं अनवर न ॾे थियो, साईं अनवर खे मूं चयो साईं हीअ सीट काका कम्यूनिटी जी आहे ऐं हिन सीट ते तव्हां अचो, जंहिंजी मुखालफ़त वरी तव्हांजे काका कम्यूनिटी कई आहे। असांजा उहे साथी जेके असां सां गॾु साईं खे हलफ़ खां भला छा चवंदा त सीट ॾिनी तूं, साईं खे हलफ़ वरितो तूं साईं खां, उहे साॻिया माण्हू वरी माना जेको आहे त हींअर सिस्टम छा आहे त हलंदो नायब सदर आहे मोहम्मद आशिक़ काका, ॾुख जहिड़ी ॻाल्हि, इहा ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे त साईं हाशिम असांजो छा चवंदा त ऑफिस सेक्रेटरी आहे या फिनांस सेक्रेटरी आहे, बहरहाल असांजे यूनियन में आहे। साईं खे थो चवां साईं तूं भला कॾहिं थिए कंहिं तोखे कयो थी पन्नी जो खाजा कंहिंखे पन्नू सो आहे। हाणे यार ॻाल्हि ॿुधो, असां आया आहियूं ख़िदमत असीं पन्ने जे पोयां कोन्हे, पन्नू चोॾहं मरकज़ी सदर वञी गुलाम रसूल मरकज़ी सदर निकिरी वेंदो। असांजी ताक़त असांजो उस्ताद, असीं जेके बि ॿुधायूं तव्हां भई तव्हां जे करे, जेकॾहिं हिते तव्हां असांखे विहारियो न कयो तव्हां आहियो, असांजो आम उस्ताद आहे, असांजी ताक़त आम उस्ताद आहे, असांजो कमु आहे असां आम उस्ताद जी ख़िदमत कयूं, असां खां जेको उहो आहे असां ख़िदमत कई आहे। जेकॾहिं का कोताही थींदी इंसान, बाक़ी रहियो ॻाल्हि जो साल हींअर बि जेकॾहिं तव्हां असांखे कूटे साईं सरोवर ॾिनो आहे तव्हां ॿुधी छॾियो, रुगो ईअं कोन्हे जेके पग पाराए ॿिया हुनजो भरम रखिबो आहे, ईअं कोन्हे त तव्हां मिसाल साईं सरोवर खे असांखे ॾेई हेॾो ठीकु आहे, साईं सरोवर ॾेई तव्हां असांखे ॾिनो असां होश में ॾिनो, असां तव्हांखे पुछो साईं सरोवर असांखे ॾियो, असांखे जवाबु ॾिनो या असांखे कूड़ ॾियो, तव्हां साईं सरोवर खे ॾिनो आहे। हींअर साईं सरोवर जे मथां जेकॾहिं पग तव्हां रखी आहे त हुनजो भरम बि तव्हां का कम्यूनिटी खे ॾिनो, असांजो असांजा भरपूर सहकार कंदी ऐं इंशाअल्लाह अॻे खां पोइ वधीक जेको आहे सो असांखे मौक़ो मिलंदो त उस्ताद जा कमु कंदासीं, जीअं उस्ताद जीअं बेटे जीअं जहिड़ो असांजो हाल आहे जेके घर में को ॿार मामला हलंदा रहंदा, असांजी गुलाम ॻाल्हि को पंहिंजी आई कम वारा माण्हू अॻियां खणी मायूस दोस्तनि गॾिजी हिकिड़ो फ़ैसिलो कयो आहे, इहो पेटेल तंज़ीम, कहिड़ियूं तंज़ीमूं पर पेटेल जो असांजो हिकिड़ो उसूल हूंदो आहे त असांजे तहलके सैदाबाद में 4 यूनिवर्सिटियूं
ज़िलो ऐं मर्कज़। मूंखे यादि आहे असांजो प्रेसिडेंट हूंदो हुसैन खमीसाणी, उनजे हुकूमत ते असां कंहिं मसइले बाबति उस्ताद जे ई मसइले लाइ हुते गॾिजा प्रेस क्लब हैदराबाद ते, जेका असांजी डेली अलामती बुख हड़ताल हूंदी तक़रीबन हफ़्तो खनि हली 12 बजे ताईं माना हूंदी अलामती बुख हड़ताल। साईं अब्दुल मजीद में हिकिड़ी ख़ुशूसियत अहिड़ी हूंदी जो आउं साम्हूं वेठो हुउसि, साईं हिते ई मटियो। साईं तॾहिं हुन साल में हैदराबाद रहंदो हो, पेटेल में शायदि हुयो या न हुयो, पर हुनजी हिकिड़ी मोहबत आहे हिकिड़ी माना हिकिड़ी तनज़ीम सां, उस्तादनि सां मोहबत। तनज़ीम त पोइ थी, पहिरीं उस्ताद आहे। जेॾी महिल साईं वारनि जी ॿियनि खे कोन साईं सुञाणो, पर मूंखे सुञाणंदो हुओसीं, राज जा कोठ जा हुआसीं। मूंखे जेॾी महिल साईं ॾिनो, साईं गाॾी बीहारे साइड ते अची मूंसां गॾु वेही रहियो। 12 बजे ताईं साईं मूंसां गॾु वेठो। मुंहिंजो साईं तव्हां वञो भले जेकर तव्हां कमु कार चई न, तव्हां कोठ जा माण्हू वेठा आहियो ऐं उस्तादनि लाइ वेठा आहियो, कीअं वेंदो? बहरहाल पोइ 12 बजे ताईं साईं असां गॾु वेठो। पोइ जेॾी महिल असांजी अलामती बुख हड़ताल ख़तमु थी त साईं मूंखे चए त सुवारी अथई, सुवारी त कोन्हे, चई पोइ आउं तव्हांखे जिते चङो ते छॾी। पोइ असांजी संगत बि सॼी गॾु हुआसीं, मुंहिंजो न तव्हां वेठा उस्ताद सां। मूंखे उन ॾींहं खां वठी अहसासु थियो त साईं अब्दुल मजीद हिकिड़ो माना हिकिड़ो बहितरीनु माण्हू आहे ऐं तनज़ीम सां वाॻियल आहे। उनखां पोइ शायदि हू त जान छॾे वियो, असांखे यादि आहे, ॻाल्हि विसरण कोन थियूं। उनखां पोइ महिनत जेका हुई साईं अनवर जी, साईं अनवर सभु उते आया मूं वटि। मूंखे हालांकि विली कोन हुयो, मां विली कोन हुयो, पर दोस्तनि जे इशार ते मूं इनकार कोन्हे करे सघियो। साईं गुरूमान साईं बि सभु गॾु आहे, साईं अलन शायदि हुयो, साईं एजाज़ शायदि हुन मीटिंग में हुयो जेका जंहिंमें मूंखे नॉमिनेशन कयो। हा, सभु गॾु आहे। मूं इनकार कोन पिए करे सघियो न, विली कोन। बहरहाल पोइ चयो हाल असां साथ ॾिनो त हिकिड़ो सिलसिलो आहे असांजे पेटेल जो। असां हर यूसीत मां माण्हू हिकिड़ो मुतफ़िक़ राय सां खणंदा आहियूं, हिकिड़ो पैनल ठाहींदा आहियूं। उन सिलसिले हीअ बि उन शइ कड़ी आहे ऐं मूंखे इलाही ख़ुशी थी आहे त उहा शइ वरी साईं अब्दुल मजीद जे तबसुर सां उन ॻोठ में हिकिड़ो माण्हू असांखे मिले पियो सुठो ऐं सुरीलो। साईं सुबह किस्म माण्हू आहे, साईं वारा सां इलाही वास्ता कनि, शायदि साईं शबीर आहे, साईं गुलाम साहिब हूंदो वारो, या साईं गुलाम मुस्तफ़ा हूंदो। हिकिड़ी ख़ुशी थी आहे त हिकिड़ी सुठी शइ माना हिकिड़ो, ऐं इंशाअल्लाह साईं पेटल सां ईअं ई हलंदो जीअं संगत हले पई, साथ ॾींदो। कम ज़ाहिर दुनियादारी आहे, हींअर तव्हां ॾिसो त पैसे ऑफिसर पैसे वारा कमु कोन था कनि, पर कोशिशि कंदा त छा पेटेल खे सुठी लेवल ताईं खणींदा। ऐं पेटेल मुंहिंजे ख़्याल में पहिरीं पेटेल कोन हुयो, जेके ॿुधेदार हुआ साईं वहाब हुयो, साईं थोरो घणो मूंखे लॻे थो साईं अब्दुल वहाब शाह जे दौर में थोरा घणा उस्ताद जा मसइला थींदा हुआ, पर न जेको साईं असांखे जेको जमाली कम्यूनिटी जेको असांखे माण्हू ॾिनो असांजे टेन्योर में, साईं समझदीन, मुंहिंजे ख़्याल में अहिड़ो असांखे वरी कोन मिलंदो। ऐं असांखे घुरिजे त साईं खे हथ मदद करियो, साईं खे माण्हू सुठा ॾियूं ऐं साईं खे ई असां कोशिशि कंदासीं इंशाअल्लाह अॻिते आणण। बाक़ी त ॾिसो पिया त कहिड़ा माण्हू पिया अचनि, असांजो थाकल माण्हू खयो असांजे ॻोठ मां ज़ाहिर हलफ़ खयोसीं, उते त केरु पंहिंजी वफ़ादारी तब्दील कोन कंदो, सरकार तहके ताईं कंदो, ज़िले ताईं कंदो, जंहिं मर्कज़ जो हुन पासे बसि भाउ वारा वफ़ादारी तब्दील करे विया। सो ईअं न थियणु खपे। जेकॾहिं साईं वफ़ादारी तब्दील असां गारंटी ॾे, साईं वफ़ादारी तब्दील कोन कंदो ऐं इंशाअल्लाह कोन कंदो। साईं जो बहितरीन क़िस्म माण्हू आहे, सुठो नालो साईं वारा ॾिनो आहे ऐं असां बि ट्रेनर पूरो करे मूंखे हाणे ॻाल्हाइण खपे, पर हिकिड़ी साईं अब्दुल मजीद जे हवाले सां मूंखे
साहब ऐं उन खां पोइ मुंहिंजो मुड़ुसु चवां, मुंहिंजो वॾो चवां, तंज़ीमी हवाले सां त साईं जेके न पंहिंजो हाणे सतगिरह पूरा करे विया ऐं पंहिंजो वॾो ऐं मुड़ुसु सम्झां थो अॼु बि साईं ग़ुलाम रज़ा साहब ऐं असांजो साईं ग़ुलाम सरवर साहब ऐं उन खां अलावा निहायती क़ाबिल इकराम मुंहिंजा पेटियल जा औज़ेदारान साईं ग़ुलाम दारी साहब, साईं अहमद अली जमाली साहब ऐं साईं अली अनवर काका साहब ऐं निहायती क़ाबिल इकराम जिन स्कूल जा मुअज़्ज़िज़ ऐं मोतबर उस्ताद साहिबान जिन असांखे सदाईं ख़ासि ऐं सत्कार कयो। अस्सलाम वालेकुम। सब खां पहिरियों सब खां अवल जल्दी बदले स्कूल के इंतज़ामिया साईं बशीर अहमद साहब ऐं उनजी टीम उन खां पहिरियों बदले साईं अली अनवर काका साहब जो तमामु वॾो हुयो कि असां वटि अहिड़ो निभायो ऐं सम्झा थो या मिसाल ॾियणु मुश्किल आहे कि साईं अब्दुल मजीद मशीन छॾी साईं वॾा सोदरे पूरा कया उन में उन खां पोइ सच ॿुधायो वेंदो जे वफ़ा जा 5 तोड़िया त हिन माण्हू तोड़िया जे स्कूल में उन खां पोइ असां पोइ चइजो जेका अॼु ही असांजी गतियानी थी आहे स्पेशल एजुकेशन जे हवाले सां त पोइ चइजो जॾहिं असां पंहिंजो काका कम्यूनिटी में विया त तमामु पंहिंजो नुमाइंदो जो असां पंहिंजी टीम जो पंहिंजी नीति हवाले सां त साईं वारनि उन महिल साईं ग़ुलाम रज़ा जो नालो नामीज़ कयो हो पर असां साईं आऊं तरफ़ पेटे रखंदो साईं में उन लाइ मूंखे कुझु छा हुआ जो कुझु मां ॾिठो त साईं थोरा सख़्तु तंज़ीमनि में रहिया आहिनि तंज़ीमनि जी वॾी ॼाण रखंदुसि वॾी फ़ैसिलिटी ॾियणु पर साईं ॻाल्हि जा थोरा लहजा सख़्तु आहिनि भले तव्हां सां हली सघो पाण में भेट में लॻंदा पर आऊं चवां थो जे पंहिंजारीअ में साईं खुलो असांखे ॾिनो न आऊं हिन सलाम थो पेश कयां काका कम्यूनिटी खे काका कम्यूनिटी तव्हांजी चूंड हुई तव्हांजी अहिड़ी चूंड हुई जीअं असांखे टे साल निभायो अहिड़ो निभायो जो उनजो किरदारु अॼु बि दुकाने नथा रखे जॾहिं साईं जो असां प्रोग्राम फैदाबाद में रखियो इहो इन लाइ रखियो होसीं इन पॉइंट ते रखियो होसीं त जहिड़े नमूने सां साईं वारे सां निभायो अहिड़े नमूने सां साईं वारे सां असांखे लुत्फ़ कयूं ॿिए लाइ हिकिड़ो सबक़ ऐं दर्द करियूं त असां दोस्त सां निभाए ॼाण था असां उन्हनि खे इहो दर्द मोकिलियो असीं उन सां वफ़ा करणु ॼाणूं था। अल्हम्दुलिल्लाह अॻिते हाणे वधीक डीप ते कोन था वञूं असूला मक़सद जी ॻाल्हि थिए त ही इलेक्शन जो मराइलो हले पियो असां मुख़्तलिफ़ यूथियुनि में वञी करे दोस्तनि सां मुशावरतूं कयूं ऐं उन खां पोइ साथ ऐं सरकार जी असां दरख़्वास्त पंहिंजी कई इन हवाले सां असां पंहिंजो बीडी काका में बि वियासीं पंहिंजो शमी राव में वियासीं सईदाबाद वियासीं और जिते किथे असांखे दोस्तनि ने इलाही अहमियत ॾिनी ऐं उन्हनि जो तहे दिलि सां शुक्रगुज़ार आहियां जिन असांखे एतमाद कंदे असांखे जेको थो पंहिंजे दोस्तनि जा ॿार बि असांजे हवाले कया असांजा सहकार थियण लाइ असांजा बाज़ू मज़बूत करण लाइ पंहिंजा नुमाइंदा बि असांखे ॾिना ऐं पूरो यकीन ऐं भरवसे जो जेको असांखे सरकार जे करे यकीन ॾियारियो त असीं तव्हां सां हर मरहले में हर मोड़ ते गॾु आहियूं। अॼु अल्हम्दुलिल्लाह मूंखे वॾी ख़ुशी आहे त असां जॾहिं वियासीं पंहिंजो काका कम्यूनिटी मुख़्तलिफ़ मेन स्कूलनि में जॾहिं वियासीं साईं भाई खां वटि कुझु बि कोन सघियासीं बाक़ी सची संगत वटि वियासीं पर पोइ वरी बाक़ी दोस्तनि असांखे पैगाम ॾिनो त साईं वटि असां पहुची चुका आहियूं पोइ असां साईं वटि कोन पहुची सघियासीं पंहिंजे मेन स्कूलनि में मेन जेके आहिनि असांजा सीनियर उस्ताद हुआ उन्हनि सभिनी वटि वियासीं असां प्लस में बि ॾे भाई तुफ़ैल वटि बि वियासीं असां पंहिंजी उते ॻाल्हि रखी पंहिंजो दरख़्वास्त रखी त साईं हीअ ॻाल्हि हीअ बदिलो अल्हम्दुलिल्लाह असांखे पंहिंजो फ़ख्रु आहे असांजे पाड़े जा काका बिरादर असांखे पंहिंजो सम्झी सदके असांखे माना पंचायत ॾिनो इहो आऊं सम्झां थो कंहिं शइ खे घटि कोन्हे पर असां उन्हनि खे उहे इज़त ॾिनियूं ही असांजे सिर्फ़ु पाड़े जा कोन्हे काका जमाली कोन्हे पर इहे असांजे माइटाणो हिकिड़ो तालुक़ु आहे जेको अणटुट तालुक़ु आहे इंशाअल्लाह इहो बरक़रार रहंदो
आई उन खां अलावा जेको साईं वारनि मुंतख़ब कयो आहे अदा सरवर खे जेको आहे असांजे टीम जो हिसो बनायो आहे, असांजे सख़्स जो साथी बनायो आहे ऐं साईं वारनि खे बि वेलकम कंदुसि, तहे दिलि सां वेलकम कंदुसि। साईं तव्हां वेलकम आहे, असां वसूल कंदुसि तव्हांजे इंशाअल्लाह कम्युनिटी तव्हांजी जेका चूंड ईंदी इंशाअल्लाह उहो असां निभाईंदी। जहिड़े पोइ टेम में अब्दुल मजीद निभायो, अॼु उनजी दाड़ पई हले जिते साईं रला निभायो जो अॼु असां सां विसरे नथो। हर महफ़िल में असां साईं रला खे यादि कयूं था, सच ॿुधाईंदो ऐं पंहिंजो वॾो सम्झंदो आहियां त मौसम सम्झंदो आहियां। इहो इन जो तौरु आहे जो उन्हनि निभायो, निभाइण जी वॾी ॻाल्हि आहे। तो वधीक आउं सम्झां थो त टाइम न वठां, जुमे जो ॾींहुं आहे ऐं पंहिंजे ॿियनि दोस्तनि खे बि वारी ॾियण। बसि आउं ही हिकिड़ो बैत तव्हांखे पेश कंदुसि। तिड़के अॻियां समड़ चुके नामुमकिन, ककरनि अॻियां पोह चुके थी नथो सघे नामुमकिन। तारीख़ चयो कूक करे हिकु हिकु खे, तारीख़ चयो कूक हिकु हिकु। सावधान समझा लिए असांजे लाइ बरक़रार न ॾियो हर वक़्तु जहिड़ो हाल आहे। सुठी ॻाल्हि आहे, अचे थो त साईं वारनि पहले सुठा कम कया वरी वॾी ॻाल्हि आहे।